जब दुरुग शहर नहीं रहिस हे, दुरुग पूरा घाटी रहिस हे, है ना, पूरा जंगल, पेड़ पौधा, मतलब ये स्थान में आए बर आदमी डरे भी। तब से ये मंदिर जो है ना, माता विराजमान होए हे यहाँ। के बारे में, जैसे माता के बारे में सबले पहली कोन ला पता चलिस कथे? बाकी पंडित जी के मुख से मेरे को जो सुनने को मिला, ये पहली बार सुनने मिला कि नमस्कार और जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, मैं अभी हूँ दुरुग शहर के बहुत प्रसिद्ध और पुराना चंडी मंदिर और चंडी माता के आज दर्शन करे बर आए हूँ। आज आप मन ला भी जो है दर्शन कराबो हमर मोर मितान चैनल के माध्यम से। संगवारी हो, अभी 26 सितंबर आज से जो है नवरात्रि प्रारंभ हो चुके हैं और गांव से लेकर शहर तक जो है ये साल जो है नवरात्रि की धूम देखे बर मिलही। तो आज मैं आप मन ला चंडी माता के जो है दर्शन करे बर आए हूँ, आपो मन ला करवाहूँ। और आज आप मन ला चंडी माता के जो है पूरा इतिहास बताबो संगवारी हो, कैसे यहाँ स्थापित होइस, कैसे यहाँ विराजमान होए हे, का कुछ इतिहास है चंडी माता के, ओला आप मन ला जाने बर मिलही। तो पूरा ये वीडियो में बने रहू। हमर बीच में ये मंदिर के पुजारी जी है और आज उखर से हमन गोठ बात करबो और पूरा इतिहास ला बताही चंडी माता के। महाराज जी, सबले पहले तो आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। धन्यवाद। जी, आप मन के एक बार परिचय बताओ। मोर फणीन्द्र द्विवेदी, चंडी मंदिर माता के पुजारी हूँ मैं ह। जी जी। हाँ। महाराज जी, ये बताओ, आप मन ह चंडी माता के जो है इतिहास जो है, कब के साल पुराना हरे और का कुछ इतिहास हवे माता के? खैर, इतिहास तो बहुत पुराना है। ये मंदिर ला कहिथे कि जब दुरुग शहर नहीं रहिस हे, दुरुग पूरा घाटी रहिस हे, है ना, पूरा जंगल, पेड़ पौधा, मतलब ये स्थान में आए बर आदमी डरे भी। तब से ये मंदिर जो है ना, माता विराजमान होए हे यहाँ, है ना। यहाँ जंगल झाड़ी के अलावा कुछ नहीं रहिस, घाट रहिस, पर दुर्ग शहर बोलथे कि 500-600 साल पुराना, ओकर पहली के मंदिर हवे। हाँ। अच्छा, तो ये मंदिर के बारे में, जैसे माता के बारे में सबले पहली कोन ला पता चलिस कथे? एला कहिथे कि जगतपाल राजा रहिस ना, तेखर द्वारा एला पता चले कि है ऐसे। कहना है। हाँ, अच्छा। जगतपाल राजा के द्वारा ही, ओकरे द्वारा एला मतलब मंदिर के जानकारी हो पाए ऐसे करके। और एकर अधिक जानकारी तो मोला भी नहीं है बहुत, है ना, काबर कि बुजुर्ग मन ही एकर बारे में अच्छा से बता पाही। बहुत झन ऐसे भक्त है, श्रद्धालु है, ओमन आथे माता के दर्शन करे बर, लेकिन बहुत झन मन ह चंडी माता कदे हरे ओला भी नहीं जाने। तो थोड़ा आप मन ह बताहू, कदे चंडी माता, का का माता है यहाँ? ये माता जी जो है ना, यहाँ कुंड के स्वरूप में है। बोलथे कि ये वहाँ का जो पहचान है चंडी माता की, ये कुंड स्वरूप है। तो जो कुंड जो है ना, ये माता जी की ये कुंड हवे, है ना, यही मुख्य हवे। बाकी जो ये मूर्ति जो है ना, ये स्थापित करे गए हैं माता जी के। यहाँ अन्नपूर्णा माता विराजमान है, चामुंडा माता विराजमान है, ये यहाँ साइड में गणेश जी है, ये माता दुर्गा है, वो काली मैया है, ओकर नीचे में भैरव बाबा है। अच्छा। हाँ, ओकर विराजमान है यहाँ, लेकिन मुख्य जो है कुंड स्वरूप है माता जी, कुंड के रूप में ही विराजमान है यहाँ, स्वयंभू है ये। जी। सुने में ये भी हमन ला मिलथे कि यहाँ से जो है एक रास्ता भी गए है, कुछ गुफा टाइप के है, कहाँ गए है रास्ता, ओला बताओ आप। हाँ, ओकर रास्ता गे बोलथे, लेकिन ये कहाँ गे एकर बारे में मोला अच्छा जानकारी नहीं है। कुंड के द्वारा ही गे बोलथे, पर ये कहाँ मतलब गे है, ये एकर बारे में तो मोला अच्छा से जानकारी नहीं है भाई अभी। जी, जी। हाँ। नवरात्रि के समय जैसे बात करब, दोनों पक्ष के नवरात्रि में यहाँ जोत भी जलथे कि नहीं महाराज जी? हाँ, ये चैत नवरात्र और शरद नवरात्र, ये दोनों पक्ष में माता जी के लिए जोत प्रज्वलित होते हैं यहाँ, जेमे हर समय जो है ना, हर साल 2500 जोत यहाँ प्रज्वलित किया जाता है। जी, जी। माता के जैसे बात करबो, यहाँ कौन से ऐसे पर्व है तेमे ज़्यादा भीड़ रहथे और श्रद्धालु मन के? ये नवरात्रि पर्व में ही जो है ना, माता के मंदिर में भीड़ जो है ना, बहुत ज़्यादा रहिथे, काबर कि दूर दूर से बहुत लोग है यहाँ माता के दर्शन करे बर आथे, बहुत दूर दूर से आथे। तो ये दोनों पक्ष जो नवरात्रि के समय में ना, यहाँ माता के भीड़ जो है ना, देखे ला मिलथे यहाँ। ऐसे कोई विशेष पर्व होत होही तो यहाँ कुछ यहाँ अच्छा मुख्य आयोजन कुछ करत हो आप मन? ये नवरात्रि बस में होथे यहाँ अभी दोनों पक्ष के, और बाकी ऐसे तो कुछ अभी आयोजन नहीं होथे भाई। हाँ। जी। अउ कुछ हमर दर्शक मन ला बताना चाहू, जो मन ह यहाँ के अउ ऐसे अनजान होही, माता के दर्शन करे बर आथे, लेकिन अउ कुछ ऐसे है जानकारी जेला नहीं जानत होही? वही है, लगभग वही माता जी ल सब पूछथे कि यहाँ कौन सा स्वयंभू हरे करके, तो वही बहुत झन लोग ला भी मालूम नहीं है कि माता यहाँ कुंड के स्वरूप में है करके। तो यहाँ चंडी माता जो है ना, कुंड के स्वरूप में ही विराजमान है वह मुख्य। जी, जी। एकरे बारे में बहुत झन ला ऐसे हवय कि मालूम नहीं है। हाँ। जी, तो बहुत बहुत धन्यवाद महाराज जी, आप मन बढ़िया सुघर जानकारी दे हो, गोठ बात करे हो खाली आप मन। ठीक है जी, जय माता दी। हमर बीच में यहाँ माता के दर्शन करे बर कुछ श्रद्धालु मन आए, कुछ भक्त मन आए, उखर से हमन गोठ बात करथन। जी, सबले पहले तो अपन नाम बताहू आप मन। मोर नाम है शोभा दीक्षित। मैं यहाँ दीक्षित परिवार की बहू हूँ। जी, जी। और मेरे को यहाँ शादी के बाद से, मैं यहाँ 30 साल से आते हो गया मेरे को। और यहाँ कुंवार के महीने में ज्योति की स्थापना करवाती हूँ। जी। बाकी पंडित जी के मुख से मेरे को जो सुनने को मिला, ये पहली बार सुनने मिला कि कुंड ही साक्षात देवी जी हैं। जी, जी। भैया, मेरा नाम सुरेश कुमार गुप्ता, मठपारा चंडी मंदिर, नया तालाब रोड से आत। यहाँ मैं पिछले 30-35 साल से कंटिन्यू आता हूँ। हमारे उनके बाबूजी सदा यहाँ पे रोज सुबह माता के बारे में आप मन कुछ जानते हो, यहाँ के इतिहास? माँ चंडिका यहाँ के इतिहास तो बहुत प्राचीन है, बहुत पुराना। यहाँ के हर श्रद्धालु के मन के पूरी मनोकामना पूरा होथे। पूरा होथे। हाँ, बहुत, बहुत, बहुत मनोकामना पूरा होथे। एकर उनके, हम स्वयं कहाथन, हम तो एक छोटे से है ना, हमारा पूरा मनोकामना इतना वो पूरा होए के पूछो ना, माँ चंडिका के आशीर्वाद से। हर साल यहाँ ये शारदीय नवरात्रि और दोनों सत्र में, 6-6 महीना में दो बार होथे, 12 महीना में दो बार होथे। पूरा नवरात्रि पर्व अति उत्साह से मनाथन हमन, बड़े धूमधाम से। धन्यवाद आप लोग।